सरकारच्या विरोधात जर कोण वैध असत, कोणते विषय घेऊन असत, राज्यभाषा विषय असत, मातृभाषा माध्यम असत, आणि किती असत, कोण कायदा आणि किती असत, जे जे विषय कोण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना खतपाणी घालवायचे कारण हे लोक करतात. एका अर्थान जे आमच्या गावठी पद्धती म्हणण्यामुळे जेवल्या भागावर घाण झालो ती वृत्ती, खरं म्हणजे ज्या कुळात ते जन्मले त्यांच्या बाबतीत असं म्हणा योग्य नाही. आमच्या पद्धतीत आम्ही कुळात मान दिली असतात, आम्ही सन्मान करतात. मुक्ती दिनाचा 55 वाढदिवस आम्ही केलो, वर्धापन दिस केलो, त्याच्या पहिली काही दिस तुमची मुक्ती करपाचो योग देवान आमकां दिलो. म्हाका आठवतो 12 तारीख, डिसेंबराची 12 तारीख रातची 12 वाजली, आणि त्याच वेळार आमकां कोणाची तरी 12 वाजयली दिसली. 12 वाजो प्रथम निर्णय झालो. म्हाका याद आसा ह्या सभागृहात हांव 3-4 महिन्या पयली आयिल्लो. एलईडी बल्ब वाटतात तुमचो हांगा सगळो आमदार जो मंत्री असतो माझ्या मंत्रिमंडळान तो म्हज्या बरोबर असतो. हांवें ताका म्हटलें की बाबा रे तुझ्या मतदार संघात हांव पयले फावटी आयला तुझ्या बरोबर. म्हजी एक विनंती आसा की आमच्यात एक वट आसा हे मातशें दाखोवया, आणि त्यामुळे सरकार स्थिर आसा हे सगळ्यांक खबर आसा. युती घट आसा आणि युती फुडें उरतली अशें मातशें उलय, मागीर हांवूय तेच्या फाटल्यान री ओडटलो. म्हाका घट याद आसा. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कामाच्या नदरेच्यान खूब पोन्न मतदारसंघ, आणि ह्या म्हाला भितर फोंड्या म्हाला भितर बीजेपीचे आणि त्याच्या पहिली सुद्धा जनता पार्टीचे जेव्हा काम सुरू झाले त्यांनाच्या खरे म्हणजे ह्या मतदारसंघाकडे असत किंवा ह्या म्हालाकडे नसत. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचो सदांच ह्या कामाक तेंको आशिल्लो आसा आणि हेच्या मुखारही उरतलोच. हांगासर ज्या मतदारसंघातले सगळे कार्यकर्ते एकठांय जमले, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांक आणि ह्या मतदारसंघातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांक अशा पद्धतीच्या मेळाव्यांची सवय खूप पहिलीच्यान आसा. कार्यकर्त्यांची मिटींग आसतली, मेळावो आसतलो, ही पहिलीच्यान सवय आसा. ठीक आसा, कांय तेच केलो आणि त्या तेंपाक लागून खरें म्हणजे आमकां अशा पद्धतीची सवयी पासून आम्ही मातशें पयस केले. भारतीय जनता पार्टीचे हांव पोरणें काम जेन्ना ह्या मतदारसंघाचे आसा अशें म्हणटा